प्रेम कहाणी याद आयगी। सोरठ के बींजा सुणो मिनखां तणी पिछाण, अरे सबां रे सिर पोतियां सभी मिनख मत जाण। आप सुनिएगा, आपको आनंद इतना आएगा, ये मैं गारंटी लेता हूं। और आनंद ना आवणो तो रामा रे तो डावा हाथ री बात है भाई। अजे तो मेमोरी खुले है। रंग लागत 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 है भाऊ भागत भागत। लेणो वे तो ले लो भाईड़ा, आई लेवण री बेळा। अरे ओ मानखो जनम हीरो हाथ नी आवे, फिरोला 84 रा। हो जाए पूत कपूत मूंग छाती पर दलता। गलत ख्याल है लोगों, बेटों से नाम नहीं चलता। ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नाम समाया है। मीरा की कौन सी औलाद हुई जिने सारे जग में नाम कमाया है। सपना म्हारा मर गया। और सपना छोड़ी राम। जो जो शब्द विचारिया, विचारिया, भाई जारा सरिया काज। अरे सिंवरूं ये सारद माय, निवण कर गुरु मनावूं। ए नर नारी उपदेश गजानंद तुझको ध्यावूं। मोरधज में वात तू सुनो सभी नर नार। अरे मोरधज में मां सुण्या, मोरधज में मां सुण्या सूं पाप दूर हो जा। मोर राधा री प्रेमा, ए पाप दूर हो जाए मोर राधा री प्रेमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची मेमा जी। अरे राजा बीसळ राव कलोहा नगर कहावे। ए जिण रे कन्या सात एकड़ रो वर नहीं पावे। अरे राजा मन चिंता करी पुत्र न दीनो ए। ए कौन कर्म किया तणा, कौन कर्म किया तणा, का तो लिखिया रे लेख मोर राजा री प्रेमा। इना का तो लिखिया लेख मोर राजा री प्रेमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची मेमा जी मोरे प्रभु जी। बोलिए मोरधज भगवान की, बोलिए मालाराम जी महाराज की। सिंवरूं सारद माय, निवण कर गुरु मनावूं, अरे नर नारी उपदेश गजानंद तुझको ध्याऊं। मोरधज महिमा कथूं सुणो सभी नर नार, मोरधज महिमा सुण्या सूं पाप दूर होई जाय मोर राजा री। राजा बीसल लोहा नगर रो राजा, जिण रे सात लड़कियां है। छह तो लड़कियां आछे राजघराणा में परणायोड़ी, सबऊं छोटी पद्मा ही वा कुंवारी। राजा बीसळ राव कलोहा नगर कहावे, अरे जिण रे कन्या सात, एकण रो वर नहीं। राजा मन चिंता करी, पुत्र न दीनो एक, अरे कोम करम किन्या तणा, इना कांतो लिखिया लेख मोर राजा री। के इना लेख कठे लिखियोड़ा है? पद्मा केवण लागी, रे पिता, मारो क्यों बात करो? पुत्री पद्मा सातवीं, कहे पिता सुणो बात, मारी चिंता मत कर पिता, भाई करम है मारे साथ। पुत्री पद्मा सातवीं कहे पिता सुणो मारी बात, अरे मारी चिंता मत कर पिता, करम है मारे साथ। पद्मा केवण लागी, रे मारा पिता, सज्जनों, ये सत्य बात है। बेटी बेटी हुया करे। आजकल आपणी धारणा होगी कि बेटो वे। अरे साहब, बेटो तो बुढ़ापा में टूंपो देई न बेटी तो आन हाथ ही पूछी दाणे। बेटी, ये मत सोचिएगा कि बेटो, बेटो, बेटो। साहब, बेटो मोटी बेटी है आज रे टाइम में। और राजस्थान माथे तो राज भी बेटी रो है भाई, वा भी तो किनी न किनी बेटी। साहब, बेटी तो बेटी होती है। केवण लागा? अरे पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई। ए पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई। ए भाग किणी रो खाए राव बीसळ री जाई। बार बार तुझको केवां सुणियो पद्म कमाल। ए पद्मा बीसळ राव री, पद्मा बीसळ राव री, तू भाग किणी रो खाय मोर री प्रेमा। अरे भाग किणी रो खाय मोर राजा री प्रेमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा। ए राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे। राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे। नहीं है मारा भाग पिताजी थारे तारे। ए नहीं है मारा भाग पिताजी थारे तारे। जो रेखा मस्तन लिखी, लिख दीवी महाराज। अरे पद्मा बीसळ राव री, पद्मा बीसळ राव री, आ भाग आपरो खाय मोर राजा री प्रेमा। भाग आपरो खाय मोर राजा री प्रेमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा जी, प्रभु जी। बोलो भगत और भगवान की, बोलो मालाराम जी महाराज की। पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई, अरे भाग किणी रो खाए राव बीसळ री जाई। बार बार तुझको केवां सुणिए पद्म कुमार, अरे पद्मा बीसळ राव री तू भाग किणी रो खाए मोर राजा री। पद्मा कह रे पिता, राज तेज बड़ रीत जोत भगवत री सारी। हे पिता, मैं तो आज तक संतां रे मुंडा ऊं आ ई सुणी हूं कि जो भगवान आपणा लेख लिख दिया वे कोई टाल नहीं। जो कछु लिखा लिलाट में मेट सके ना कोय, कोटि यत्न करते रहो तो अनहोनी ना। साहब, इतना अगर आपणे मालूम है कि आपणे कर्मां में लिख्योड़ो है वो होन रेवेला, तो फिर चिंता क्यों करो? कह्या करे दुख में सुमरण सब करे, सुख में करे ना कोय, और जे सुख में सुमरण करे तो दुख काहे को? अगर आपणे मालूम है कि भाई दुख आएगा तो सुख भी आएगा और सुख आएगा तो फिर दुख भी। और साहब, जो दुख नी देखी उणने सुख रो ठा कांई पड़ी? आपण में कह्या करे भाई सावण में जलम्योड़ा ने हरिया हरिया दिखे, तो जो कदी दुख नी देख्यो उणने सुख रो कांई अनुभूति वेला? ब्राह्मण लोग हुया, पंडित लोग हुया, आपणे दिमाग में तरह तरह री भ्रांतियां भर दी है कि यूं नी करियो तो यूं वे जाला, यूं करियो तो यूं वे जाला, शनि बाबो यूं कोप करेला, वो यूं कोप। अरे साहब, देवता किसी का कोप करते ही नहीं है। देवता कभी भी कोप, अरे साहब, देने वाले का नाम है देवता। अगर वे ही कोप करी जणे बांरो नाम लेवता हो तो देवता होतो ही नहीं। देने वाला है। शनि बाबो कोप करे, शनि किणी लागे कोनी भाई। शनि बाबा तो न्याय का प्रतीक है। काला वस्त्र शनि बाबो पहरे और काला कपड़ा कुण पहरे? कोर्ट में वकील है, जज है, जो न्याय सुनाता है। तो शनि तो न्याय का प्रतीक है साहब, शनि नहीं लागे। लेकिन हाँ, शनि बाबो उणने जरूर छेड़े जो आपरे माँ बाप री आत्मा बाळे, उणने पछे शनि बाबो लाग्या करे। कोई जाट खेत में हळ बावतो, हीरमे हो जाट न जाटणी कोई, हीरमे पार्टनरशिप में बाय लियो खेत। महाराज रे कठे गेड़ियो होयो कोनी, टीपणो लेन खेत में पूगा। चौधरी, आज थारा दिनमान फोरां। वो के हळ बावतो बावतो। के मैं कांई कूं, टीपणो के है। तो बापजी, करणो कांई पड़ी? के 501 रुपया लागे, 1 किलो देसी गाय रो घी ला, पावे काजू लेन आ, दो अगरबत्तियां रा पैकेट लेन आ, मंत्र करूं थारे तो। चौधरी के बापजी, क्यों जेब में पइया पड़िया है, ढाणी आगी घणी है। तो महाराज के तो लिया। के नी बापजी, आ हीर आळी है, आ मने जावण नी दे। तो महाराज लालची के तू जा ढाणी पइया ला, जिते हळ मैं बाय लूं। चौधरी तो महाराज रो माथो बांधे जड़ो। महाराज ने हळ पकड़ान घर जान हुई गो। महाराज कूटियोड़ो कनपड़ा फिरे ज्यूं कूद कूद न मारे गाम देखे, अजे नी आयो, अजे नी आयो। आगो पाछो वे तो हीर आळी के हित जाए, उणने गमायो न सोई जाए। पूरा दिन तापड़ा रे लाय में महाराज ने तपाया। दिन बजे महाराज हळ लेन घरे आया, चौधरी डकार खान आयो बारे। हाँ। को बापजी, किणरा दिनमान फोरां? महाराज के म्हारा फोरां बेटा, बाप थारे पल्ले पड़ियो। तो सज्जनों, जो कर्मां में लिख्योड़ो है वो कोई टाल नहीं। साधु श्राप देते नहीं, सच्चा साधु होगा वो कभी श्राप देगा भी? साधु श्राप देते नहीं, लगे असाधु का नाई। पाखंडियां रो श्राप लागे भी? साधु श्राप देते नहीं, लगे असाधु का नाय, तो राम चरणी ने जगत में मगन रहो मन माय। अरे जीव तू मत करना फिकरी, अरे भाग लिख्यो वो ही हुए भली बुरी। राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे, अरे नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे। जो रेखा मस्तंग लिखी लिख दीवी महाराज, अरे आ पद्मा बीसळ राव री भाग आपरो खाय मोर राजा री। पिता, मैं बाप कर्मी नी हूं, मैं आप कर्मी। राजा बड़ो क्रोधित होयो। छेऊ बेटियां ने बुलान पूछ्यो, थे किण भाग री खाओ? के पिताजी, आपरे दियोड़ो मिले, बाप कर्मी। नौकरां चाकरां ने बुलान पूछ्यो, थे किण भाग रा खाओ? के राजा साहब, आपरे दियोड़ो मिले, आपरे भाग रो खावां। ब्राह्मणां ने बुलान पूछ्यो, थे? के राजा साहब, आपरे। पद्मा के नहीं पिता, मैं तो बाप कर्मी। अबे राजा ने रीस आई, ब्राह्मणां ने हुक्म दियो, नगरी रा चार दरवाजा है, चारूं दरवाजे जाओ, सुबह कोई भी आंधो, लूलो, लंगड़ो, खोड़ो, पाणलो, पशु, पक्षी, जो भी मिले, लान इणां हाथे ब्याव करा दो। आ के मैं आप कर्मी हूं, हमें मैं इणां कर्म देखणी। ब्राह्मण लोग सुबह जावे तो नगरी हूं बारे निकलता ही दरवाजा माथे एक खोड़ो मोरियो बैठो मिले। ब्राह्मण मन में विचार करियो, आपां इण खोड़ा मोरिया ने लेगा तो राजा तो इणरे हाथे ही परणा देई, वो तो पापी है, लेकिन थोड़ो बहुत तो पाप आपणे भी आज तो टाळ कराओ। गया राजा साहब के ब्राह्मणां, कांई मिलियो? के बापजी, सावण री तीज ही, सखियां सरोवर में नहावणे जावती, बाण में मिनख कोई हो कोनी, इण बाई ने बाई तो परणाईजे। तो अगले दिन फिर जाओ। अगले दिन भळे जावे तो सज्जनों वो ही खोड़ो मोरियो उठे बैठो। ब्राह्मण के भाई, बाई रो कर्म ही रांडियो तो हमें कांई करे। हमें ब्राह्मण कई तो मोरियां ने पकड़े है और कई बात बणे देखो। बाबाजी खोड़ो मोरियो। मोर नगर में चूण चुगे नित आय। दरवाजा में बैठता भाई विपरां पकड़्यो जाय। विपरां पकड़्यो जाय। पावज खोड़ो मोर, मोर नगर में चूण चुगे नित आय। अरे दरवाजा में बैठता तो विपरां पकड़ियो। हमें कई तो राजा खने ले जावे और कई बात। अरे पकड़ ले गया मोर राव ने बात सुनाई। अरे पकड़ ले गया मोर राव ने बात सुनाई। चौकी भरी सब रेण एक ने नींद न आई। इण बाई रे कारण कुण भटकण ने जा। अरे राजा मुख सूं यूं कयो, राजा मुख सूं यूं कयो, हमें देवां मोर परणाय मोर राजा री प्रेमा। देवां मोर परणाय मोर राजा री प्रेमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा जी मोर बोलिए भक्त और भगवान की। पकड़ ले गया मोर राव ने बात सुनाई, चौकी भरी सब रेण एकणे नींद ना आई। इण बाई रे कारणे कुण भटकण ने जाय। अरे राजा मुख सूं यूं कयो हमें देवां मोर परणाई। आ के मैं आप कर्मी हूँ, हमें ना कर्म देखा इने खोड़ा मोरिया तो ब्याव कर दो। पद्मा हाथ जोड़न कह रे पिता, मैं आपरी कन्या हूँ, आप भेजो उठे मने जाणो, पण ए पिता इतो भी तो अन्याय मत। लेकिन पिता म्हारी एक शर्त है। बीसल के बोल पद्मा, के मैं हाथ में चुगो लेन खड़ी होऊंला, अगर ओ म्हारो पति मोरियो है तो आन चुगो चुग लियो, तो मैं इण हाथे जाती रूंला, ब्याव कर लूंला। अगर ओ आन चुगो नी चुगियो तो मैं इण हाथे ब्याव कदेई नहीं करूंला। अब देखिए सज्जनो, ईश्वर केड़ा लेख लिखे, कई तो पद्मा हाथ में चुगो लेन खड़ी है और कई मोरियो आन चुगो चुगे है और कई बात। ए बणी रे बाई री जोड़ी हथेलियां चूण चुगावे। वाह रे मेरे शेरों। बणी बाई री जोड़ी हथेलियां चूण चुगावे। अरे भोबो रा भरतार चूण चुगण ने आवे। लिख्या विधाता लेख रत्ती नहीं खाली जावे। अरे लिख्या विधाता लेख रत्ती नहीं खाली जावे। सारो नगर सा अरे राजा मुख सूं कयो, राजा मुख सूं कयो, हमें देवां मोर परणा मोरी राजा री प्रेमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा जी प्रभु जी। बोलिए मालाराम जी महाराज की, भक्त और भगवान की। बणी बाई री जोड़ हथेलियां चूण चुगावे। अरे भोबो रा भरतार चूण चुगण ने। पद्मा हाथ में चुगो लेन खड़ी हुई है और वो मोरियो कई तो टकाटक डबाडब डबाडब चुगो चुगणा। बणी बाई री जोड़ हथेलियां चूण चुगावे। अरे भो-भो रा भरतार चूण चुगण ने आवे। क्यों? क्योंकि लिख्या विधाता लेख रत्ती नहीं खाली। सारो नगर सरावियो आयो सभा रे दाय। अरे राजा मुख सूं यूं कह्यो, हमें देवो मोर परणाय। हमें आ के मैं अपकर्मी हूं, हमें इणरा कर्म देखणी चाहूं। आला लीला बांस कटावो, आला लीला बांस कटावो, तोरण थंब तैयार। संबेळा री करो तैयारी, राज वचन ने धार। तेल चढ़ियो कन्या तणो, चमरिया फेरा खाय। ब्राह्मण मुख सूं यूं कह्यो, राजा दे दो सेवरा आय। आला लीला बांस कटावो, तोरण थंब तैयार। संबेळा री करो तैयारी, राज वचन ने धार। तेल चढ़ियो कन्या तणो, चमरिया फेरा खाय। अरे ब्राह्मण मुख सूं यूं कह्यो, राजा दे दे सेवरा। ए राजा, अबे थारी इने लड़की ने जो कन्यादान देणो है वो दे दे। अबे राजा बीसल कांई तो पद्मा ने अठे मेणो दे और पद्मा कांई जवाब है। राजा बीसल कह रे पद्मा, मने आ मालूम चल गई कि थारे कर्मा में राजयोग नहीं है। अगर तू थोड़ो कह देवती पिता मैं अपकर्मी हूं तो ए आज थारा दिन नहीं आवता। अबे राजा बीसल कांई कहण लागी, ए बोले बीसल राव कन्या सुनो बात हमारी। ए बोले बीसल राव कन्या सुनो बात हमारी। ए राज तेज री रेख नहीं कर्मा में थारी। अरे राज तेज री रेख नहीं कर्मा में थारी। मुख मांगे सो देवसूं, मन में धीरज धार। ए राजा मुख सूं यूं कह्यो, राजा मुख सूं यूं कह्यो, हमें जावो मोरिया री लार, मोर राजा री महिमा। जावो मोरिया री लार, मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची महिमा। बोलो भगत और भगवान की। राजा बीसल कह रे पद्मा, बोले बीसल राव कन्या सुनो बात हमारी। अरे राज तेज री रेख नहीं कर्मा में, थारे कर्मा में राजयोग नहीं है रे पद्मा। तो भी तू होच मत कर बेटा, मुख मांगे सो देवजू। तू जो मुंडा ऊं मांगी वो दान दाईजो मैं थने। मुख मांगे सो देवसूं, मन में धीरज धार। अरे राजा मुख सूं यूं कह्यो, हमें जावो मोरिया री, मोर राजा री। दाईजो देवणे री बात करी और पद्मा हमें अठे राजा बीसल ने कह रे पिता, अबे तू मने दाईजो दे। आई तो मनुष्य री योनि में थी, लेकिन आज थने मने पक्षी री जूण दे दी रे पिता। थारे जेड़ो नीच भले ही कोई। अठे पद्मा केवण लागी, अरे बोली पद्मा कंवार पिता सुनो अर्ज हमारी। बोली पद्मा कंवार पिता सुनो अर्ज हमारी। अरे क्या मांगूं करी आस, नीच है बुद्धि तुम्हारी। ये क्या मांगूं करी आस, नीच है बुद्धि तुम्हारी। पंछी पिता परणाय के क्या देवे मोहे दान। ए पक्षी जूण मोकूं भरी, पक्षी जूण मोकूं भरी, करी मोरी, अरे लार मोरी राजा री प्रेमा। अरे करी मोरी, अरे लार मोरी राजा री प्रेमा। सुणे सभा चितलाय भगत री, हाची मेमा जी मोरे प्रभु जी। बोलो भक्त और भगवान की, बोलिए उमापति महादेव की। पद्मा के रे पिता, बोली पद्म कंवार पिता सुणो अर्ज हमारी। अरे क्या मांगूं कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। अरे थारी तो बुद्धि नीच है, थू मने कांई दायजो दे। पंछी पिता परणाय के क्या देवे मोहे दान। थू मने कोई एड़ा मोटा राजघराणा में नी परणाई है, या कोई हवेलियां में नी परणाई है, जठे मैं ली जान ओ दायजो मैं लूं। पंछी पिता परणाय के क्या देवे मोहे दान। अरे पक्षी जूण मोकूं भरी, करी मोर रे लार मोर राजा री। हे पिता, मैं आई तो कन्या री जूण में ही, मनुष्य री जूण में थी, लेकिन आज थू मने पक्षी री जूण। ए कांई आज पहली बार दियो, कांई तक राजी है। हलवाई है। क्या बात है, क्या बात है। आणी आउटगोइंग रो सर्किट। चलो, सर्किट तो है। ये इनका भाव है, एक बार ताली बजाई इनके लिए। बहुत बहुत धन्यवाद। है? क्यों? हाँ, म्हारा अमली बीरा के थारा चारूं पल्ला पीळा। वो के थू कीकर जाणियो भाई, के आगू ही झुकतो आयो भाई, लेरा लेवतो ही आयो। पग उठा पड़े भाई। बहुत बहुत धन्यवाद है साहब, हलवाई साहब ने, बहुत बहुत धन्यवाद। पंछी पिता परणाई के क्या देवे मोहि दान, अरे पक्षी जूण मोकूं भरी, करी मोर रे लार। हे पिता, आई तो मैं मनुष्य री योनि में थी, लेकिन आज तू मने पंछी री जूण दे दे। नीच रो नाम लियो तो राजा बीसल री रीस भी डबल होगी, हलो क्रोध आयो। राजा बीसल के अब तो इण लड़की ने मैं 1 मिनट भी इण नगरी में नी देखणी चाहूं। इणो ब्याव और मुकलावो दोनों भेळो कर दो। और वो भी यूं नहीं, कीकर, अरे काळा करावो भेष काळी एक बैल जुतावो। ए काळा रे करावो भेष काळी एक बैल जुतावो। अरे नहीं कोई संग में जाए, नहीं कोई मार्ग बतावो। आ माता री धीवड़ी पिताजी मन नहीं भाय। अरे राजा मुख सूं यूं कयो, राजा मुख सूं यूं कयो, हमें देवो कन्या मुकलाय मोरी राजा री प्रेमा। सुणे सभा चितलाय भगत री, हाची मेमा जी मोरे। बोलो भगत और भगवान की, उमापति महादेव की। नीच रो नाम लेवते राजा ने रीस डबल हुई कि अब इस कन्या को मैं मेरे आंखों के सामने 1 मिनट भी नहीं देखना चाहता। काळा करावो भेष काळी एक बैल जुतावो, न कोई संग में जाय नहीं कोई मार्ग बतावो। आ माता री धीवड़ी पिताज मन नहीं भाय। अरे राजा मुख सूं यूं कयो देवो कन्या मुकलाय मोर राजा री। इणो मुकलावो भी भेळो करो। इतनी बात करी, उण समय पद्मा री माँ हाथ जोड़न कियो, रे राजा, तू कन्या ने तो पाप मत कर बेटा, बाप थारे तन तन में कोढ़ हो जाला। आ कन्या है। अबे अठे पद्मा री माँ राजा बीसल री राणी राजा बीसल ने कांई केवे सुणियो। अरे बोली राणी राव पिया सुणो अर्ज हमारी। केवे राणी राव पिया सुणो अर्ज हमारी। ए कन्या जाई साथ किसी पद्मा नहीं थारी। अरे कन्या जाई साथ किसी पद्मा नहीं थारी। औरां ने हाथी दिया केड़ा छे नहीं पार। ए पद्मा बालकड़ा बड़ी, पद्मा बालकड़ा बड़ी, जिने करी थे मोरिया रे लाल मोर राजा री प्रेमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची मेमा जी, प्रभु जी। बोलो भगत और भगवान की। पद्मा ने मोकलावो देवणे री बात करी। और आजकल सज्जनों, आ हाची बात है, आपां भी रिश्तो करां जणे के भाई छोरा छोरी रो टेवो मिलो रे, टेवो मिलो, किता गुण मिले। अरे पूछो बींद बींदणी रा तो टेवो मिल जाई, हऊ ने बींदणी रो मिलावो कोनी। मेन तो वो मिलणो चाहिए। और बींदणियां भी चावे या तो सासू चंगी हो या फिर फोटो टंगी हो, माथे माला पहरायोड़ी होणी चाहिए। आगे लेट। टेवा हूं कई वे भाई। कवि तो लिखे साहब, आपां सुणता आया साहब, ये तो सुनने की बात है, अनुभव की बात है कि भाई क्या करे कि पति पत्नी री जोड़ी तो भगवान ऊपरूं बणा ने हीज भेजे। होता टाइम लागे जो लागे। कन्या रो जन्म वे, उणूं 2-4 साल पहली उण कन्या रे पति रो जन्म हो जाया करे साहब। और कई कारे 6 महीना पछे ही वे भाई। घणी जगह देखा के बींदणी मोटी है, बींद छोटो। मुकलावा री बात करी ने राजा बीसल री राणी कियो, रे राजा, केवे राणी राव पिया सुणो अर्ज हमारी, अरे कन्या जाई साथ किसी पद्मा नहीं थारी। थारे हात बेटियां है, थारे सात बेटियां हुई, तू पद्मा रे माथे तो पाप करियो, थारी आ बेटी नहीं है। औरां ने हाथी दिया, औरां ने हाथी दिया, गेणा छे नहीं पार। अरे पद्मा बालक डावड़ी जिने करी मोर रे। लारला ने तो होना चांदी गेणा गांठा घोड़ा बळद दिया और इने तू मोरिया रे लारे भेजे, आ थारी बेटी नहीं है। राजा बीसल के रानी, क्षत्रिय की औरतें सभा में बोला नहीं करती। अगर थारी बेटी हूं हल्लो प्रेम है तो थूं भी हाथे। रानी चुप हो गई। अड़ने पद्मा काला कपड़ा पहरिया है, बळद रे माथे बैठी है रथ गाड़ी में, मोरिया ने लियो है खोळा में। वा राजा री कन्या लिखे, कन्या बैठी मेल में, और लियो मोर ने पास। मात पिता मन खेचियो, बा छोड़ी पीवर री आस। के भाई, पीरा में माँ है जड़ तक है पीरो, न हारा में हऊ है जड़ तक है। कन्या बैठी मेल में, लियो मोर ने पास। अरे मात पिता मन खेचियो, वा छोड़ी पीवर री आस। वो डब डब भरिया छिड़क नीरा नैण बाईसा रा नैण, दोरो घणो सासरो। ए पिता अळगी घणी परणाई सा। छोटी सी उमर परणाई रे बाबोसा, करियो थारो काई मैं कसूर। इतरा दिना माने लाडी लडायो, अब क्यों करो सा माने दूर? मैं तो बाबोसा थारे बागां री चिड़कली, थे चावो तो उड़ी जाऊं सा। ओ, मैं तो बाबोसा थारे खूंटां री गावड़ी की, डोरो जटी ने तुरी जाऊं सा। ओ, भेजो सा भेजो माने, मरजी है थारी, सावण में बुलाईजो जरूर। बोलो भक्त और भगवान की। पद्मा बैठी बैल में, लियो मोर ने पास, मात पिता मन खेंचियो, छोड़ी पीवर री आस। हमें कई तो जंगल में जावे और कई बात बणे देखेगा। अरे जिन वन छोड़ी बेल सागड़ी, पाछो ही ध्यायो। जिन वन छोड़ी बेल सागड़ी, पाछो ही ध्यायो। बेल दीवी छिटकाय, नहीं कोई मार्ग बतायो। कन्या कळपे एकली, लियो मोर ने पास। अरे दोय घड़ी दिन रयो पाछलो, दोय घड़ी दिन रयो पाछलो, वन में कीनो वास। मोर राजा री महिमा सुणे सभा चितलाय, भगत री हाची महिमा। बोलो भगत और भगवान की। अगर आप सब लोग ध्यान सुन रहे हो ना, आपने आनंद आ रही हो तो एक बार दोनों हाथ उठाकर जय बोल दो। बोलो मालाराम जी महाराज की। बहुत बहुत धन्यवाद साहब। जिन वन छोड़ी बेल सागड़ी, पाछो ध्यायो, बेल दीवी छिटकाई, नहीं कोई मार्ग बतायो। कन्या कळपे एकली, लियो मोर ने पास। अरे दोय घड़ी दिन रयो पाछलो, वा वन में कियो वास, मोर राजा री। अब अंधारी रात, और मोरिया री निशानी भी कई है, खोड़ो मोर और पग में कांकंडों रो। अबे पद्मा एक दरखत रे नीचे बैठी है, मोरिया ने खोळा में ले, और साहब कह्या करे, मिनख ने नींद तो होळी माथे भी आ जाए। कई तो पद्मा री आंख लागे और कई मोरियो उड़न जावे और कई बात। नींद एक एड़ी चीज है साहब, राजा भरतरी में आप लोग सुणिया होला, जिण घर जाईजे बैरण नींद, जिण घर राम नाम। के जाजे थूं राज दुलारे, के राज रस भोगी, अरे मारो लारो छोड़ बावरी, मैं हूं रमतो। पद्मा ने आंख लागे। और साहब वो भी मोर भी एक भगत जीव हो, क्यों मोरिया ने ठा हो के म्हारे माथे केड़ो पाप लगायो भाई। अबे कांई कहे, अरे उड़िया रे सारंग जीव मोर जंगल में जावे। ए उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे। बैठा तरवर जाय पाप नहीं पल्ले लगावे। ए बैठा तरवर जाय पाप नहीं पल्ले लगावे। इन नगरी में पाणी पीऊं ना, चुगो करूं अठे नाय। अरे मैं पंछी जंगल में राजी, मैं पंछी जंगल में राजी, बैठा तरवर जाय मोर राजा री प्रेमा। सुणे सभा चितलाय मोर राजा री महिमा। बोलो भक्त और भगवान की। उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे, बैठा तरवर जाय पाप नहीं पल्ले लगावे। इन नगरी में पाणी पीऊं ना, चुगो करूं अठे नाय। मने ठा होती कि इन नगरी में एड़ा पापी, एड़ा नुगरा लोग रहे, तो अठे रो कदी अंजल पाणी भी नहीं। और आज के बाद मैं यहाँ का अंजल पाणी कभी नहीं करना। इन नगरी में पाणी पीऊं ना, चुगो करूं अठे नाय। अरे मैं पंछी जंगल में राजी, बैठा तरवर जाय मोर राजा री। अठे पद्मा री आंख खुले और देखे तो कठे मोरिया न कठे घर रो धणी। पद्मा के, वाह रे भगवान, एक खोड़ो मोरियो जेड़ो पति मिलियो न वो ही खोई लियो। अबे वा राजा री कन्या नंगा पग, पगां में कोई जूता नी पहरने, उणने जंगल में दौड़ री है, पग में कांटा चुभ रिया है। जठने मोरियो बोले उठने दौड़ दे, जठने मोरियो बोले उठने दौड़े, जठने मोरियो बोले उठने दौड़े। पगां मूं खून आ रियो है, लथपथ होयोड़ी। और दौड़ती दौड़ती ने पद्मा रा वे दिन याद आया कि वाह रे भगवान, मत रूठना किरतार किसी का, दिन पलटे। ए दिन भले ही कि नहीं मत, एक दिन म्हारा वे भी था जिण टेम रा राजा रे घरे मैं। पद्मा ने वे दिन याद आवे और कांई के, अरे एक दिन राजा घर जलमिया रे, राजा घर जलमिया। अरे बाजा सोवणिया रे। हारमोनियम हाई कर दो पूरा। प्योर देसी सुणो भाई, ढोलक बंद कर दो, ढोलक बंद करो आप बार बार। अरे सेर सेर सोनो पैरती रे राजा रे, पैरती रे राजा, पैरती रे। अरे मोतीड़ा भरती रे। ए पाली ने चाली घर रे आंगणा रे, घर रे आंगणे रे, घर रा आंगणे। अरे आज बनी। अरे ओ कांई झोलो, अरे बाजी रे राजा रे, बाजी रे, बाजी। मारो बिछड़ गयो। बोलो भगत और भगवान की। पद्मा ने वे दिन याद आया। हे प्रभु, एक म्हारा वे दिन था। एक दिन राजा घर जन्मियो, बाजा सोवणिया थाळ, घर घर होया बधामणा, घर घर मंगला। सेर सेर सोनो पेरती, मोतीड़ा भरती भार। अरे पालणा 40 घर रे आंगणे, आज वनी रे माय। अरे ओ कईं झोलो बाजियो, म्हारो बिछड़ गयो। आज ए दिन आया है म्हारा। अबड़ ने देखो पद्मा रा दिन पलटे। जिण डाल रे माथे मोरियो बैठो है, कईं तो हवा रो तूफान आवे एक, और बा ई डाल टूट न मोरिया माथे पड़े, कईं मोरिया रा पंखेरू उड़े, और कईं बात बणे देखी। अरे पवन चले प्रचंड तरवर रो, टूटो ई डालो। आपने मार रखो आप। ए पवन चले प्रचंड तरवर रो, टूटो ई डालो। पड़ियो मोर रे शीश पड़ते कियो को, पड़ियो मोर रे शीश पड़ते कियो कोकारो। गण गरजे मजीरेण री, बिजली मेघ अपार। पलके सूं पद्मा गई, अरे पलके सूं पद्मा गई, दीवी मोरिया री सार, मोर राजा री महिमा। बोलो भक्त और भगवान की। पवन चले प्रचंड तरवर रो, टूटो डालो, पड़ियो मोर रे शीश पड़ते कियो कोकारो। गण गरजे मजरेण री, बिजली मेघ अपार, अरे पलके सूं पद्मा गई, लीवी मोर री सार। पद्मा दौड़ री है पति ने होधता, जड़ने मोरियो बोले उड़ने होधे। ज्यूं ही बिजली रो पड़ाको पड़ियो और वो मोर पड़ियो दिखियो और पद्मा दौड़न गई, उण मोरिया ने खोळा में लियोड़ो। अबे पद्मा कहे के, ए पूरी जा म्हारी ये बेनड़ी, ए पूरी जा म्हारी ये बेनड़ी, कोई भूले बैठी रे ये पद्मा रुदन करे। ए मुखड़ो प्यारो कद देखसूं। मैं तो करी करी काजळिया री रे, पद्मा रुदन करे। बोलो भक्त और भगवान की। ए कुरजा म्हारी बहनड़ी धूळे बैठी एक, अरे मुखड़ो प्यारो कद देखसूं मैं कर काजळ री। अब वो मोर पड़ियो दिख्यो, लियन खोळा में लियो और वो मोर बोले नहीं। पद्मा मन में विचार करियो, म्हारो पति म्हारूं रियाणो कर लियो। अबे पद्मा मोरिया ने मनावे, ज्यों मोरिया ने ऊंचो लियो के मोरियो गर्दन ढेर दी। पद्मा के वा रे भगवान, एक मोरियो दियो अरे मौत धरण रे मात हंस सुरगां में डोले। मोर धरण रे मात हंस सुरगां में डोले। भगत बनी बेहाल सुरग रो आसणी डोले। पद्मा एक पग तणी खड़ी हो अग्नि भगवान नूं प्रार्थना करी, अरे अग्नि देव, अगर हमें आप मने अग्नि दो तो मैं मारे पति ने ले और सती। अरे इंद्र भगवान रो सिंहासन डोलणो हरू हुयो है। और कई बात बणे। अरे धर्मराज ने पूछियो को मृत्यु लोक री बात। एड़ो भगत कुण जाग्यो, एड़ो भगत कुण जाग्यो, सुरग लोक थर्राय मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाय भगत री आची महिमा। बोलो भक्त और भगवान की। मोर धरण रे मात हंस सुरगां में डोले, भगत बैनी बेहाल सुरग रो आसन डोले। धर्मराज ने पूछियो कहो मृत्यु लोक री बात। इंद्र भगवान के दूजा कीकर हा, आज भूकंप कीकर आयो है? इंद्र भगवान जो देवताओं का राजा, और हेंग हूं हल्ला फोड़ा पड़िया तो ही कोई राक्षस पैदा होतो तो हेंग हूं पहली इंद्र ने ही छेड़तो। की तो लगन को, की तो की कुलगन तो आई भाई। अब अप्सरा नचावणा, मदिरा सेवन करणा, साहब जो राजा गौतम के घर भी गया था, छल किया था। कंचन में यही दोष वासना न धरी नाथ, किस्तूरी में यही दोष रंग हूँ ना पायो है। राम जी में यही दोष मृग की शिकार गए, रावण में यही दोष सीता हर के लायो है, इंद्र में यही दोष गौतम घर गवन कियो, तो चंद्रमा में यही दोष सुपारस पे आयो है। कूता में यही दोष कंवारी के करण भयो, गंधारी में यही दोष केरू कुल खपायो है। कहता है गरीब दास सुणजो संतन दास, एक एक दोष हरि सबको ही लगायो। कीं की तो कुलगन। अबे धर्मराज पाना फोलणा हरू करिया भाई। धर्मराज धर ध्यान सो सृष्टि की लीनी, अपनी किताबें खोल भगत की निस्ते कीनी। क्यों प्रभु, एक पद्मा नाम री कन्या है, उणरो पिता उणरा कर्म देखणे वास्ते खोड़ा मोर रे लारे ब्याव करियो है, और वो खोड़ो मोर भी हमें मर गयो है, और हमें अगर भगवान उणी सार नी ली तो वा श्राप दे देला, और वो श्राप इष्ट देवतावां ने भी भोगणो पड़ेला। इंद्र कहे तो विमान भेजो, उसको वैकुंठ में ले आओ। के नहीं साहब, वा सती है। सात सतियां हुई है, सीता, कूता, द्रौपदी, अनसुईया, शिव नार, मंदोदरी, तारामती, सात सती संसार। छह जती हुआ है, गरुड़ जती, गोरख जती, कार्तिक ने हनुमान, लक्ष्मण, सुखदेव जी, छह जतियों के नाम। के वा सती है, वा यूं नहीं आवे। तो नारद जी को भेजो। नारद जी के बापजी, ए काम आपणे नहीं। आपणे के नहीं आगा पाछा करणा आवे तो। पुराणा जमाना रो पोस्टमैन कुण? नारद। नारद कम जात नहीं था सज्जनो, ब्रह्मा जी री संतान थी नारद। और हनुमान जी रा गुरु हा। संगीत विद्या हनुमान जी नारद जी कनूं। 14 विद्या होया करे, राग रसायन नृत्त नट विद्या वेदंग, तुरी चढ़न व्याकरण पढ़न जानत ज्योतिष अंग, धनुष बाण रथ हाकबो चित्त चोरी ब्रह्म ज्ञान, जल तीरण धीरज धरण 14 विद्या निधान। और 14 विद्या में एक ही देवता परिपूर्ण था, जय हनुमान ज्ञान गुण, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत। नारद जी के बापजी, नारद, जिसकी बात को कोई रद्द नहीं, ए काम म्हारा नहीं है तो भोळिया ने भेजो, भोळियो जातो रे। शंकर भगवान रवाना होया तो पार्वती जी के बाबा, मैं हालूं। अरे भोळा के के, ओ शंकर के के, जीभ म्हारी घसगी, थारे छाछा लूला म्हारे जचगी। धीरे धीरे बोल पार्वता, तू है म्हारी राणी। धीरे धीरे बोल पार्वता, तू है म्हारी राणी, राणी। अरे गजानंद ने सागे ले ले, बोली मीठी वाणी, म्हारे लेर, म्हारे लेर, म्हारे लेर लागी रे यमुना तट की, थारे साथ चालूंला म्हारे की। भोला के के, शंकर के के, जीभ म्हारी घसगी, थारे साथ चालूंला म्हारे। बोलो भक्त और भगवान की। बा मैं करूं कांई, म्हारा भजन ही एड़ा ही। धीरे धीरे बोल पार्वता, तू है म्हारी राणी। अरे गजानंद ने सागे ले ले, बोली मीठी बाणी, म्हारे लेर लागी है जमुना तट की, थारे साथे चालूंला म्हारे। अब इण समय री आ बात है जको आपां मारवाड़ में कह्या करां। हमें एक नांदियो, एक नांदियो और गजानंद जी और शंकर भगवान और पार्वती जी दो। नांदिया रे माथे बैठा शिव जी ने पार्वती जी। खन्नू कोई भाई निकलतो निकलतो गयो, देखो देखो आणां यां गांव गया। बापड़ा एक बळद रे माथे दो दो बैठा आणां रमिया में। शंकर भगवान नीचे उतर गया। जिते भळे आन कोई देखियो, अरे देखो यां गांव गया। लुगाई तो नांदिया माथे, घर रो धणी बापड़ो पालो पालो जावे। तो पार्वती जी नीचे उतरिया, शंकर भगवान बैठा। जिते भळे कोई आया, अरे देखो आणां यां गांव। लुगाई तो नीची पे पाली पाली, इने शर्म नी आई, बूढ़ा लल्ला ऊंचो बैठो। दोनों नीचे उतर गया। तो भळे मिनख निकलता के, देखो केड़ा मुरुख है, सत्य साधन दोनों पाला पाला पे। जणे के भाई लोग तो पाला ने ही हंसे, चढ़ियोड़ा ने भी हंसे। अरे चले रे धुंधला पहाड़, चले एक नंदी लाला। अरे चले रे धुंधला पहाड़, चले कोई नंदी लाला। चले सो शंकर देव घड़ी चढ़िया घड़ी पाला। रतिया तो बीती गई, उड़ाला बीती जा। अरे नरा उपावण मुआ जीवावण, ए नरा उपावण मुआ जीवावण, दर्शन दीना यार मोररा गरीब मेहमान। सुणे सभा चितलाय भगत री काची मेहमान। बोलो भक्त और भगवान। बाबा मैं चालूं। शंकर भगवान के पार्वती, वो मृत्यु लोक है। सजनों, आपां जिण लोक में रह रिया, इणरो नाम कांई है? मृत्यु लोक। अठे रामकृष्ण जेड़े ने भी काल रे मुंडा में जाणो पड़ियो तो एक दिन आपां ने भी। ये तेरी शान शौकत कुछ दिनों की बात है, अरे चार दिनों की चांदनी फिर अंधेरी। मृत्यु लोक में दुखी ज्यादा है और सुखी। शंकर भगवान पार्वती जी ने कहे, गौर से सुनिएगा। अरे सुख थोड़ा दुख बहुत जगत में। हे पार्वती, अरे भोग्या कष्ट सरी राणी रे राणी, भोग्या कष्ट सरी राणी, किन किन का दुख दूर करूं, सारी दुनिया दुखी फिरे राणी। किन किन का दूर करूं, सारी दुनिया दुखी फिरे। और कलयुग में दुख देखना। बैल लतोड़ा। बैल लतोड़ा ए भी घोड़ा, सिर पे फोड़ा दुखी करेगा। बैल लतोड़ा ए भी घोड़ा, सिर पे फोड़ा दुखी करे। और दाढ़ में काला, दाढ़ में काला, लारे आला, घर में हाळा दुखी करे। अरे गांव में थाना दुखी करेगा। भोलेनाथ। अरे गांव में थाना दुखी करे, झूठा दंड भरे रानी। किन किन का दुख दूर करूं, सारी दुनिया दुखी फिरे रानी। बोलो भक्त और भगवान की। सुख थोड़ा दुख बहुत जगत में, भोग्या कष्ट शरीर राणी। किन किन का दुख दूर करूं, सारी दुनिया दुखी फिरे राणी। बैल लतोड़ा है भी घोड़ा, सिर फोड़ा दुखी करे। दाढ़ में काला, लारे आला, घर में हाळा दुखी करे। हाळो घणो दुखी करे भाई। जोड़े पुण री पाळ, कजोड़े पाप ने, साळा निवत जिमाई धका दे बाप ने, करे नार री भीड़, गाळ दे बैन ने। हर हां बाजिंद वे नर, नरकां जाए ठोड़ नहीं। गांव में थाना दुखी करे वे, झूठा दंड भरे राणी। अरे किन किन का दुख दूर करूं, सारी दुनिया ही दुखी। ये आपण लोगां रो बहुत बड़ो दुर्भाग्य है साहब। आपां गलत रास्ता ने हेंगों पहली पकड़िया करां। आपां रात दिन पढ़ता आ रिया, जगह जगह लिखेड़ो रहे। साहब, दूध हूं बढ़िया कोई चीज नहीं हो सके, लेकिन दूध आळा ने लोगां रे घर घर जावणो पड़ेला, लोगां रे। और दारू खराब कोई चीज नहीं वे, जकां रे कठी कांकड़ में बैठो रहे तो ही उठी पूग जा के नहीं पूग जा। और दूध आळा आई तो कही, भाई मायने पाणी तो नहीं मिलायो है, भाई मायने पाणी तो नहीं घालियो। और दारू रे तो मायने पाणी घालणो पड़े कि नहीं पड़े, खुद हाथों घाल। ये आपण लोगां रो दुर्भाग्य है कि आपां गलत चीज ने बहुत जल्दी पकड़ां। अरे साहब, शिव जी ने नशा किया, आक ने धतूरा बाबो नशा किया गेरी, अरे भर प्याला पार्वता पावे, आप पिए लेरी, अगड़ में महादेव लहरी। शिव जी ने नशा किया, क्यों किया? क्योंकि शिव जी ने मालूम थो कि आवण वाली मारी पीढ़ियां केड़ी आवेला, बे इने कुमार्ग माथे नी जावे, तो आने जितो ही पृथ्वी लोक माथे नशो है करन मैं खत्म कर दूं, ताकि मारी आवण वाली पीढ़ियां कुमार्ग माथे। लेकिन आपण आला तो शिव जी ने लारे छोड़ दिया। भांगेड़ी आ भांग खायोड़ा इंडिया गेट आगे ऊभा। एक है इने नीचे जावां माथा रे आड़ी। पूछो इंडिया गेट कितो ऊंचो है? दूजो के आड़ी, आपां तो गुडालिया होन जावां। हम दोनों भांग खायोड़ा ने गुडाले गुडाले बे मायने। पुलिस वाला री नजर पड़ी है, कई चोर है, यूं कीकर बे? पुलिस वालो एक रे डंडो अड़ायो माथा माथे, बो के देख देख मारे अड़े हमें। भांग जेड़ो कोई भोळो नशो? भांग खायोड़ो वे, उने दो गुलाब जामुन खान एक लट्टू बता दो। घी 2.5-3 घंटा री चीज ही एड़ी है साहब। गंग भंग दो बैन है, रहे शिव जी के संग, तारण तिरण ने गंग है, भजन करण ने भंग। अबे पार्वती जी चले धुंधला पहाड़, चले जो नंदी नाला, घड़ी चो चढ़िया देव, घड़ी चढ़िया घड़ी पाला। रतिया तो बीती गई, पुला न बीती जाय। अरे नरा उपावन मुआ जीवावण, दर्शन दीना आय। अब सुनेगा, रे कोई गंगा रे, कोई गंगा रे गवरी जा रे माय, शंकर चली कर आया। कोई गंगा रे, अरे कोई गंगा रे गवरी जा माय, शंकर। चली चली कर आया। ए भाई कांई थारा, ओ भाई कांई थारा लड़िया रे बीर, कांई रे भोजाया रिसाया। एक है थारो बाबुल कोपियो के माता दीनी गाल रे। ए विकट बणी में खड़ी रे काली रे अठे। अरे गूंजे चीता रे सियाल, मोर राजा री। अरे बोले रे, कोई सुणिया, अरे रे भाई सुणिया, पाप झड़ जाए, भगत री हाची महिमा। बोलो भक्त और भगवान की। कलाकार जात दे दे जणे देख लेवणो। भाई ब्याव में गियो जको कुंकू पत्री आयोड़ी कोनी। वो के जिमावे कांई? थारे कार्ड आयो। तो के यूं तो जिमावे कोनी, इणो नाम मंछाराम है। वो हाथ में थाली लियोड़ी खोई लेला, ठा पड़गो बिना बुलायो। तो के बैंड आळा तो मिल जा। वो के हेंगा कने औजार है बेटा रा बाप, म्हारे कने बजावणियो कीं नी। वो के कीं ओनियो प्लेट लिया कने बेटा रा बाप। उणो दूजे तो कीं लादो कोनी, घरूं वो मूसळ लेन आयगो खीज कूटणी। पिचरंगी चुंदड़ी प्लेट न हमें बैंड आळा बैंड हरू केवे, आज मेरे यार की शादी है। के वो माथो नीचो करन करे, हैंग बैंड आळा ने बोळा राख दे। बैंड आळा देखे बैठो बाजा घणा ही हुणिया, वो विकल बाजो कठूं आयो है। भळे बैंड आळा हरू है। ए जी हाँ सा म्हारी रुणक झुणक पायल बाजे। बैंड में काळी ड्रेस आळो, एक काळी पिपाड़ी राखे, वो मेन होया करे। वो नोट यूं राख्या करे, काळी पिपाड़ी बजावतो रे, नोट यूं राखे। वो देखियो तो विकल बाजो आयो कठूं। वो आपरी पार्टी ने हेंगां ने के बोली रे जो। उण भाई ने के ले बजा। वो के मैं नी बाजे। के नहीं थारे बड़बड़ घणी, बजा। वो के थे तो लाया मांग तांग, थाने तो पाड़े रा है। थे तो लाया मांग तांग ने मैं लायो म्हारे घर सूं। और थांणलो बजाया बाजे ने म्हारलो बाजे हर सूं, हो तो हर करन दौड़े हो। यूं बाजे बेटा। अरे गंगा गवरजा माय पार्वती पल चल कर आया। पार्वती जी एक बुढ़िया रो रूप धारण करियोड़ा, जठे पद्मा खड़ी उठे पद्मा ने जान कियो रे बेटा, अरे कांई थारो बाबुल कोपियो के माता दीनी गाळ, अरे विकट बणी में खड़ी एकली अठे गूंजे चीता सियाळ। बेटी तू अठे एकली खड़ी क्यों है? थारे तकलीफ कांई है? पद्मा के रे माँ, थने तकलीफ बताऊं तो म्हारो कांई न्याल है? मने तो मैं संतां रे खनूं हुणी के भाई दुख उण हमें गावो जको दुख ने काट दे। हर कोई रे हमें दुख नहीं गाणो। चिमनेश जी महाराज लिखिया करे, मजबूतपणो रखणो दिल में, दिल को दरियाव दरसावणो ना। चाहे सुख हो चाहे दुख हो, मजबूती रखो भाई। मजबूतपणो रखणो दिल में, दिल को दरियाव दरसावणो ना। चलणो कुल रीत बडेरण की, हरीसे हिये हेत हटावणो ना। उपकार भलाई हो तो हो, बिन स्वारथ बैर बसावणो ना। चिमनेस कहे हस रेणो सदा, मर जावणो है फिर आवणो ना। माँ थने कांई केऊं? जान के म्हारी भैं मरगी, वो के रो थारे बाप ने, मैं कांई करूं? एड़ा में दुख गयो मतलब के? माँ थने कांई केऊं? पार्वती जी के बेटा के तो खरी। अबे पद्मा पार्वती जी ने केवण लागी है माँ। अरे बोली पद्म कंवार मात कांई थारो इशारो। बोली पद्म कंवार मात कांई थारो इशारो। जिण पिव पकड़ियो हाथ उणी ने कियो किनारो। जिण पिव पकड़ियो हाथ उणी ने कियो किटारो। राजा बीसळ कोपियो देवी मोर रे लाल। अरे नगरी सारी कोपगी, नगरी सारी कोपगी, हमें कोप गयो किरतार मोर राजा री महिमा। मारो कोप गयो किरतार मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची महिमा। बोलो भक्त और भगवान की। बोली पद्म कुमार मात कई थारो स्यारो, जिण पिव पकड़ियो हाथ उणी ने कियो किनारो। राजा बीसळ कोपियो दिवी मोर रे लार, अरे नगरी सारी कोप गई, मारो कोप गयो। अरे माँ धणी कोपियो, माँ बाप कोपिया, गांव रा कोपिया, पास मोहल्ला रा कोपिया, और हमें तो मारो भगवान भी। हमें मैं थने कई क्यो? पार्वती जी केवण लागी, बेटा, हमें थारा आंसू पूछ ले, हमें थारा ये दिन गया, तू रुक मैं वाची आऊं। पार्वती जी जान शंकर भगवान के, प्रभु, इण कन्या री सार ले लो, इण कन्या ने सुखी। शंकर भगवान के, पार्वता, मैं थने पहली कह्यो कि दुख थोड़ा सुख बहुत जगत में, सुख थोड़ा दुख बहुत जगत में, भोग्या कष्ट सरे नाणी। किन किन का दुख दूर करूं, सारी दुनिया ही दुखी फिरे राणी। मैं तने पहली समझायो, मृत्यु लोक है, यां लाखों दुखी है, लाखों सुखी है, मैं किना किना दुख काटूं। पार्वती जी के, प्रभु, या तो इण बच्ची ने सुखी करो, नहीं तो मैं ही अठे कटारी खान मरूं। शंकर भगवान के, आया तो काम रे वास्ते ने खुद घर भाग जाला। अबे कई तो शंकर भगवान आवे, कई मोर रो मोर ध्वज बणावे और कई बात बणे। एक बार दोनों हाथ उठाकर मेरे साथ में मोर ध्वज भगवान का जयकार लगाएं। बोलिए मोर ध्वज भगवान की। कोई गंगा रे गवरी जा रे माय, शंकर चली करी आया। ओ भाई टूटा शंकर देव, मोर रा मरीदी बणाया। अरे अब मत बिलखे बावली, थारे दिव्य रे निशानी राख रे। ए सात दीप नव खंड में, ए सात दीप नव खंड में, वो थारी संत भरेला रे साथ, मोर राजा री महिमा। ए भाई सुणिया, अरे रे भाई सुणिया, पाप झड़ जा, भगत री हाची महिमा। बोलो भक्त और भगवान की। सज्जनों, ये सत्य बात है और जितनी भी मेरी मातृ शक्ति है, बेटी ने कदे भी भार नहीं समझणो। साहब, अगर बेटियां ही नहीं वेला तो बेटा जावेला कठे? आज भी अगर आप राजस्थान का रेशियो निकाल के देखिएगा, 1000 बेटा रे माथे सिर्फ 865 या 870 ही लड़कियां है। बहुत बहुत धन्यवाद माता जी। गंगा गवरजा माय शंकर चलकर आया। अरे भाई, भैया, अब डिमांड कोई भी मत कीजिएगा, थाने मारी आंखें सो ध्यान राखजो। गंगा गवरजा माय शंकर चलकर आया, अरे टूटा शंकर देव मोर रा मर्द बणाया। पद्मा के, नहीं प्रभु, मने तो मोरियो तो मोरियो दो। काल ने मैं मारे पिता हामी जाऊं तो पिता कही, दुष्टणी पापण, थने तो मोरिया ने पणायो, मर्द कठूं? मने एड़ो धणी नहीं चाहिए। एक सिंबू मोर खाना नगरी बणाई, उणो राज दियो और कियो रे बेटा, अब मत बिलखे बावली, थारे दियो निशानी राख। ओ मोर रे माथलो तुर्रो है, ओ थारी निशानी है। अब मत बिलखे बावली, थारे दिवी निशानी राख। अरे सांप दीप नवखंड में थारी संत भरेला साख। बोलो भक्त और भगवान की। आखिर में, अरे के बगसों कर जोड़ मोररी मेमा गावे। अरे सुणे सभा चितलाय वो ही बैकुंठा जावे। और सुनिएगा सज्जनों, कित्ता तीर्थ करो और एक मोर धज री मेमा सुणिया ने कित्ता तीर्थ बराबर बताया है। ये सुणे सभा चितलाय वो ही बैकुंठा जावे। के बगसों कर जोड़ मोररी मेमा गावे। गंगा नावो चाहे गोमती, करोड़ गवां देवो दान। अरे एक मोर मेमा सुण्या सूं, अरे एक मोर मेमा सुण्या सूं इतरा दान समान, मोरड़ा थारी मेमा सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा जी, मोरा प्रभु जी समझा। सभी भक्तों के दोनों हाथ खड़े हो जाएं और प्रेम से मेरे साथ जयकार लगा दें। बोलिए उमापति महादेव की, बोलिए मालाराम जी महाराज की, बोलो भक्त और भगवान की, बोलिए सच्चे दरबार की। अब आ जाओ आगे।